जैता हे स्वामी हे जैता हे आजू दीना हे या। ये आजुदीन दैता स्वामी जय जाता ई है जा। आहा, हे भूखल बाबा हे मरत बिरहुआ मरत हे अपनो तार हे बा। एक को सजैबे पियहुआ को साहेब सारो राम है। हरिणिया तोरा जे बात कहै छौ तू बात के माने ले तैयार नहीं छो की। आप कौन जुगती है संसार में? हरिणिया एक बात कह दै छी अहाँ के, हे हे हमरे जे मर के हरिणिया भोजन ये का नहीं देखारियो भोजन का नहीं हो हरिणिया कर दियौ गुरु के तराज देखी स्वामी जी। हरिणिया ये बात मैं बोली हो। बांधबई हे धई राजा हे बांधबई केकरा देखी बांधबई हे धई धरा जने यई। देव स्वामी हाँ हरिणिया तू रोना धोना छोड़ दो हरिणिया, हमरे मार के बाबा के भोजन करा दो। हरिणिया बात के तू मान जा, अगर एक बेर आदेश दिल हो तो हरिदास अपन जीवन का खुद का वध कर लेते हरिणिया। स्वामी हाँ हरिणिया ऐसे भला हमरा मार्ग भोजन बना दो। हरिणिया हरिदास के उचित धर्म नहीं कहिए कि कोई नारी के वध करके बाबा के भोजन करा देना, ये हरिदास के काम नहीं छियै हरिणिया। हरिणिया हम संत कैले छियै, अपन जीवन के वध करके बाबा के भोजन करा देबै। स्वामी हाँ हरिणिया हमरे मार भोजन करा दो। हरिणिया ई काम हरिदास करे के लिए तैयार नहीं छै हरिणिया। तू 100 बेर कहबो लेकिन बात के हम नहीं मान सकै छियौ कि तोरा वध करके भोजन करा देबै, ई हरिदास के बस के बात नहीं छै हरिणिया। स्वामी हाँ हरिणिया ऐ संसार में जय नदी में नैया छे नैया के खेबैया नहीं, उ नैया नदी में कोई काम के नहीं है स्वामी। हरिणिया तू बहुत बात नहीं कर, तू एक बेर आदेश दहो कि ठीक छै तो अपन जीवन का वध कर ले। हरिदास अपना से अपन जीवन का वध कर लेते, मधु मांस बना के बाबा के भोजन करा दिहो हरिणिया। हरिणिया तू एक बेर आदेश दे दहो। हरिदास अपन जीवन के खुद के बध कर लेते हरिनिया। मान लियो पा जनिया दुलारिया, पटना है ना गरिया मानियो, मान ले भैया हरिया जी के पास बचा मन ये राम। के कराजे देखी के स्वामी जी, सीता महेशी दूरा है शोभतई, केकरा देखी करबई है सोला हो सीता बने अइया। धर्मा का चलते दुगरिया, बार बार कई जाना ये होइए, ऐसे दुलारी है धर्मई के बेटा, बेटा स्वामी हाँ हरिनिया। हमरे मार भोजन बना दो। हरिनिया तू की रट लगेने छहो? हम तोरा मार के बाबा के भोजन नहीं करा सकै छियो हरिनिया। हरिनिया हरिदास खुद के अपन जीवन के बध करके आ बाबा के भोजन करा देते, ताकि संसार में हरिदास का संसार में सत्य कैले छै हरिनिया, सत्य के पालन करे पड़ते हरिनिया। अगर भोजन न करेबे तो हरिदास के सत चल जेते हरिनिया। तू बात के मान जा, ऐ संसार में रोना धोना नहीं कर हरिनिया। अगर बाबा जान जेते कि हरिदास दोनों प्राणी काने है तो अपना दरवाजा से चल जेते हरिनिया। हे स्वामी जी हाँ तू बचबो दोसर शादी काली, वैसे न है तो बेटा के कुछ दिन शादी कर दी। हरिनिया की तू बात करे छो? हमरा सन के घर पुतोह लाबली। तू बात के नहीं मानबो की? तू बात के माने ले क्या न तैयार छो हरिनिया? तू बात के मान जा। किया लड़े छो पिताजी दू अजीब? बेटा तू ये बात के समझ के की करबो बाबू? हमरा दोनों प्राणी के वापस के बात छे बेटा। हमरा बता दियो पिताजी। बेटा तू जा जा पटना नगर के बाल बच्चा के साथ में खेली हो, तू ये बात समझ के की करबो बेटा? नहीं पिताजी पहले बताबियो तब जेबै खेले ले। तू बात के नहीं मानबो की? नहीं बेटा अपना दरवाजा पर जे बाबा अले है मधुमांस के भोजन मांग लकैये। बेटा कहीं मधुमांस के उपलब्ध नहीं भेलै, तोरा माय के कहलियो हे हरिनिया हमरे मार के बाबा के भोजन करा दहो। किया को बोली बोले छो पिताजी? बेटा से तू की बात करे ले चाहे छो? पिताजी हमरे बद करके विप्र बाबा के भोजन करा दो। बेटा ई बात नहीं बोली हो बाबू, तू ई बात बोले के लायक नहीं छो बेटा। तोरा बद करके केना के भोजन करा देबे बाबू? हरिदास सत कलकै ये, हरिदास अपन जीवन के बद करे ले तैयार छे बेटा। हमरे मार के विप्र बाबा के भोजन करा दियो। बेटा जा तू खेली हो। तोरा इस संसार के बात से कोई लेना देना नहीं छे बाबू। जा तू पटना नगर के बाल बच्चा के साथ में खेली हो। ठीक छे पिताजी। ठीक छे बेटा। स्वामी। हाँ हरिनिया। आय बाबा भूखल दरवाजा से चल जेतै। तोरा कहै छे तू बात के नहीं मानबो हरिनिया। तोरा कहै छे तू बात के मान जा कि बाबा के भोजन करेबो तो हमर जीवन के बध कर दहो। स्वामी। हाँ हरिनिया। बाबा भूखल दरवाजा से जिनते कहते जात के डोब सत्य का कई संसार में। हरिनिया बेटा के कहलो खेले ले जले, बेटा ई की करैये? आई लागै छ कि बेटा मरे ले तैयार छ हरिनिया। हे भगवान, हे परम पिता। हरिनिया। अरे बेटा रे अगर तू रोना धोना शुरू कर दबो बाबा कहीं दरवाजा से नहीं चल जाए हरिनिया। हरिनिया तू बात का मान जा, तोरा कहीं चल नहीं काने ले, तू बात के क्या बुझे छो? बात के मान जा हरिनिया, तू कान बहो तो बाबा चल जे तो दरवाजा से। बेटा रे हरिनिया तू बात के मान जा हरिनिया, तो कहे च बात के मान जा। आर के माती आजा नकौर आर दूनी यारे संसार हरिनिया तू क्या न माने छो बात के? तू बात का मान जा हरिनिया। You're listening to हरिनिया अगर एहि तरीका से करै छो त जात धर्म में संसार में नहीं बचतो। हरिनिया तू बात का मानो हरिनिया। बात का मान जा हरिनिया, तू रोना धोना छोड़ दे। आर छी तो दरवाजा से हरिनिया। स्वामी। हाँ हरिनिया। हे जई बेटा के 9 महीना हाँ अपना ओद्र में रखली। बात ठीक कहै छो हरिनिया, लेकिन बेटा ये धर्म के काज में जाइए हरिनिया, तू कथी रहते कानै छो? केना वही बेटा के माख सामना में बद करब। हरिनिया, अगर तोरा बर्दाश्त न होइ छा तो तू एतऽ जा सकै छो, हम बेटा के बध जरूर कर देबो हरिनिया। आइ बाबा के भोजन करेबै। हरिनिया कहिए बाबा शंकर मैया पार्वती से कहिए कि कहूँ माँ मैं अनुभव अपना